ये तस्वीर ला देखव तुमन ह, खून के छींटा जो हे, खून के जो धार जो हे, बोगी में बहत दिखत हे। ये जो हादसा होए जे ट्रेन में, वो ट्रेन के तस्वीर ला देखव, और ट्रेन के तस्वीर ला देख के तुमन ला समझ नहीं आही कौन गाड़ी का हरे। अंदर के तस्वीर दिखाहूँ, अंदर के तस्वीर कतना भयावह हे और कतना भयानक हे। प्रांशु हमर संग में हे, प्रांशु से बातचीत करबो। प्रांशु ह जब घटना होइस हे ओकर बाद जो हे यहाँ तत्काल जो हे फौरन पहुँचे रहिस हे। ये इंजन के बड़े वाला हिस्सा ह अंदर में घुसिस होही, त वो लोगन मन जे बैठे रहिस होही, तेकर मन के का स्थिति होइस होही? चार लोगन ला मौत के पुष्टि करिस और दो लोगन के अउ मौत हो गए, जिन ला निकाले जाथे, गैस कटर के माध्यम से निकाले जाथे। त वो टाइम कतना लोगन मन जो हे वापिस जात रहिस हे, जे मन घायल हो रहिस हे, अपन से वापस गिस हे। और वही ये ट्रेन पटरी के जस्ट अपोजिट साइड में जेन मृतक रहिस हे, तिखर बॉडी मन ला रखे रहिस हे। और जो पटरी में होए रहिस हादसा, वहाँ से हटा दे गिस। अब जो है हटाए के बाद में अब ये रूट क्लियर हो गए। ये ट्रेन हादसा के दर्द भरी कहानी है, ये ट्रेन हादसा के ग्राउंड रिपोर्ट है। छत्तीसगढ़ के बिलासपुर में बड़े रेल दुर्घटना होइस हे, और बड़े रेल दुर्घटना जब होइस हे, ओकर बाद जो है मैं सुबह पहुँचे हूँ। बताया गिस कि कल शाम के जो है ये जगह में रेल हादसा होइस हे। ये जो हादसा होए जे ट्रेन में, वो ट्रेन के तस्वीर ला देखव, और ट्रेन के तस्वीर ला देख के तुमन ला समझ नहीं आही कौन गाड़ी का हरे, कौन गार्ड रूम है, कौन ह पैसेंजर रूम है, कुछ भी समझ नहीं आए। मतलब इतना भयानक टाइप के हादसा रहिस हे। अब मैं तुमन ला समझा देता हूँ पहली, ये जो तुमन ला दिखत होही ये हिस्सा ह, ये हिस्सा जो तुमन ला दिखत होही, ये ह पैसेंजर के हिस्सा नो है, पैसेंजर गाड़ी के हिस्सा नो है। ये जे गाड़ी में एक्सीडेंट होए, जे गाड़ी में लोगन मन ह जे घायल होए हे, मौत होए जेकर मन के, ओन पैसेंजर गाड़ी में रहिस हे, पैसेंजर गाड़ी पीछे के हिस्सा है। और ये जो हिस्सा है, ये ह एक मालगाड़ी खड़ी रहिस हे, मालगाड़ी के पीछे के गार्ड रूम है। होइस ये है कि कोरबा तरफ से पैसेंजर गाड़ी आवत रहिस हे, कोरबा यानी ये तरफ से, कोरबा तरफ से पैसेंजर गाड़ी आत रहिस हे, और बीच वाला ट्रैक, मतलब सेकंड ट्रैक में जो है मालगाड़ी खड़े रहिस हे। सामने जाके जो है इंजन वाला हिस्सा जो है मालगाड़ी के ऊपर में चढ़ जाथे। जब मालगाड़ी के ऊपर में चढ़थे, तब मालगाड़ी के गार्ड रूम जो है सीधा ऊपर में चढ़ जाथे पैसेंजर रूम के। तब पैसेंजर रूम के ऊपर में जब चढ़थे, तब पैसेंजर बोगी है, पैसेंजर बोगी के ऊपर में जो है गार्ड रूम ह चढ़ गए। अब सोचव कि पैसेंजर बोगी में जो लोगन बैठे रहिस होही, ओकर मन के का स्थिति होइस होही। अब आगे के तस्वीर ला दिखाहूँ। पैसेंजर बोगी, यहाँ से तुमन ला बहुत कुछ दिखाई दिही। यहाँ पानी बोतल वगैरह जो है, कपड़ा वपड़ा है। ये देखो, ये जो है फटे हुए कपड़ा के हिस्सा है। जब लोगन मन ला रेस्क्यू करे गिस, राहत काम जो है शुरू होइस हे, बचाव काम शुरू होइस हे, ओकर बाद जो है ये अब तस्वीर है, बचाव काम यहाँ से कर ले गे हे, राहत काम कर ले गे हे। अब जो तुमन ला यहाँ पे तस्वीर दिखी, वो सब जो है ये तस्वीर है। देखो, यहाँ पे गैस कटर के माध्यम से रात भर जो है राहत काम और रेस्क्यू काम चले है। पूरा गैस कटर के माध्यम से सब अलग-अलग हिस्सा ला काट के निकाले गिस। लोगन मन जो फंसे रहिस हे, वो लोगन मन ला जो है बाहर निकाले गिस। बताया गिस कई आदमी, मतलब लगभग 11-12 आदमी के मौत के अभी तक जानकारी मिलत हे। फिक्स जानकारी नहीं बता पाऊँ मैं, हाँ, कत्ता जन के मौत होए, लेकिन बताया जाथे कि 11 या 12 व्यक्ति के अभी तक ये हादसा में मौत हो गए। अंदर के तस्वीर दिखाहूँ, अंदर के तस्वीर कतना भयावह है और कतना भयानक है। छोटे-छोटे तस्वीर दिखे ल मिलही तुमन ला। ये ग्लव्स है, जब राहत काम शुरू होइस होही, ओकर बाद के। ये देखो, लोगन मन ह जब यात्रा करत रहिस होही, त यात्रा करइया मन ह अपन संग में अनाज लेके, आलू वालू लेके जो है चलत रहिस हे। एक कपड़ा दिखत हे, राहत काम के दौरान जो है कपड़ा ला निकाले, फाड़े गे हे और फाड़ के लोगन मन ला यहाँ से निकाले गे हे। साफ समझ आथे। ये जो हिस्सा दिखत हे, यहाँ ये पैसेंजर बोगी है, इंजन के पीछे के जो जस्ट पैसेंजर बोगी है, और इंजन के जो हिस्सा है वो पैसेंजर बोगी में घुस गए। जो लोगन मन सीट में बैठे रहिस होही, ये सीट है, ये मन सब सीट है, एती जो रखाए मन सीट है, एमे आदमी मन ह, महिला मन बैठे रहिस। अब महिला मन बैठे रहिस कार कहात हूँ, शुरू जो हिस्सा होथे गाड़ी के, ट्रेन के, वो महिला के होथे और विकलांग मन के होथे। त केवल महिलाएं, और यहाँ पे एकर ये भी चिन्ह है, एला दिखला दो, ये विकलांग। त विकलांग मन बर अउ महिला मन बर ये बोगी रहिस हे। त अधिकांश एमे महिला मन सवार रहिस हे ये बोगी में। अब एमे महिला मन ह सीट में बैठे रहिस हे, सीट एती के तस्वीर दिखा दे भैया, एती महिला मन बैठे रहिस हे। अब जब ये इंजन के बड़े वाला हिस्सा ह अंदर में घुसिस होही, त वो लोगन मन जे बैठे रहिस होही, तेकर मन के का स्थिति होइस होही, सोचव आप मन। बहुत भयानक टाइप के, बहुत भयावह टाइप के स्थिति है। सब ला जो है गैस कटर के माध्यम से अलग-अलग निकाले गिस, लोहा मन अलग-अलग कट के पड़े हुए हैं। ये लोहा के तुमन ला हिस्सा दिखी, सब ला अलग-अलग से टिकाए गे हे। त राहत काम करइया मन बर कतना मुश्किल होइस होही। ये जो पूरा ट्रेन हादसा है, बताए गिस शाम 4 बजे होइस। शाम 4 बजे जब ट्रेन हादसा होइस, त आसपास में नज़दीक में कोई इंजीनियरिंग कॉलेज है, वहाँ के लइका मन ह जो है बचाव कार्य ला सबसे शुरू में करिस हे। पता चलिस लइका मन ला कि यहाँ पे कोई ट्रेन हादसा होए, त सबसे पहली वहाँ के लइका मन, वहाँ के लड़का, वहाँ के लड़की मन यहाँ पहुँचिस और जे लोगन मन ट्रेन में फंसे रहिस हे, वो लोगन मन ला निकाले के काम करिस हे। मतलब पहला बचाव काम कोई करिस हे, त जो है वो ट्रेन, वो जो लइका मन रहिस, इंजीनियरिंग कॉलेज के जो लइका रहिस हे, चौकसे इंजीनियरिंग कॉलेज, वो मन करिस, वो मन ला भी सैल्यूट है। और ओकर बाद ये भी खबर सामने आइस हे, ये जब ट्रेन हादसा होइस हे, ट्रेन हादसा में जो है जो लोगन मन घायल होइस, जो लोगन मन के सामान बिखरे रहिस, काकरो मोबाइल गुम होइस, त एला सामान मन ला कोई चोरी करके ले गे, मोबाइल ला कोई चोरी करके ले गे, ऐसे भी मामला सामने आए। लेकिन वो लोगन मन ला हकीकत में सैल्यूट है, जे लोगन मन ह यहाँ से, जे लइका मन, जे स्टूडेंट मन ह, वो घायल जे लोगन मन फंसे रहिस, जे लोगन मन की मौत हो गइस, वो मन ला निकाले के काम करिस। सबसे पहली चौकसे इंजीनियरिंग कॉलेज के लइका मन यहाँ से निकाले के काम करिस। लेकिन अब आगे के तस्वीर दिखाऊं, ये तस्वीर ला देखहू तो तुमन के आंख में शायद आंसू आ जाए। ये वो ट्रेन है, वो ट्रेन के भीतर के तस्वीर है, जहां कल बड़े हादसा होए के बाद में ये अभी के तस्वीर मैं दिखात हूँ। लगभग 12 घंटा से ऊपर ये हादसा ला हो गया, आप मन समझ सकत हो। अब एती नीचे भैया, एती नीचे के तस्वीर दिखात हूँ, ये तस्वीर ला देखव तुमन ह, खून के छींटा जो है, खून के जो धार जो है, बोगी में बहत दिखत है। मतलब जो लोगन मन बैठे रहिस होही, वो लोगन मन के जब खून निकलिस, जब पूरा ये जो पीछे वाला हिस्सा आइस हे, त लोगन मन खून के जो धार है, वो बोगी में बहे है। ये देखा, छोटे लोगन मन के जो है, यहाँ महिला मन के चप्पल दिखाई दा तुमन ला, काबर कि मैं तुमन ला पहली बताया हूँ कि ये महिला बोगी है। जे सीट मन में बैठे रहिस, ये सीट मन के ये स्थिति होए, वो अंदर हमन जा नहीं सकन, काबर कि ये अनबैलेंस टाइप के खड़े है ट्रेन ह, ट्रेन के जो बोगी है, त अंदर जाना भी खतरा होही, त हमन अंदर ज़्यादा जान नहीं। लेकिन एती ले मैं तुमन ला दिखा देता हूँ, एती भैया इधर यदि आप आ पाएंगे, एती तो आप आवे दिखा, ये देखो, यहाँ से ये तस्वीर ला तुमन देखो और तस्वीर ला देख के समझाओ, जे मन अंदर में बैठे रहिस होही, जे मन एती बैठे रहिस होही, महिला होवय, पुरुष होवय, ओकर का स्थिति होही। यदि ए प्रकार के कोई बड़े लोहा हा ओमे पड़ही, ए प्रकार के कोई बड़े लोहा काकरो ऊपर गिरही या कोई व्यक्ति के शरीर में पड़ही, तब आदमी कहाँ ले जिंदा बाँचही? त ये जो है अंदर बोगी के हाल है, कपड़ा मन, ये इंडियन रेलवे के जो है कपड़ा है, एमे भी खून के पूरा धब्बा दिखाई देथे। बोतल मन है, पानी बोतल, एमे पूरा खून लगे हुए है ये पूरा। अउ ओकर बाद जो राहत कार्य होइस, त सब ला काट काट के गैस कटर के माध्यम से अलग अलग से लोगन मन ला यहाँ से बचाए गिस, यहाँ से निकाले गिस। ये स्थिति है। प्रांशु हमर संग में है, प्रांशु से बातचीत करबो। प्रांशु ह जब घटना होइस हे, ओकर बाद जो है यहाँ तत्काल जो है फौरन पहुँचे रहिस हे। प्रांशु, आप ला कत्ता टाइम पता चलिस हे? प्रांशु हमर बिलासपुर के संगवारी है, हमन ला रिपोर्ट करत रहिथे, जब भी हमन ला बिलासपुर के कोई खबर चाहिए रहिथे, प्रांशु से हमन लेथन। प्रांशु भाई, तोला कतना टाइम पता चलिस हे कि ये ट्रेन जो हादसा है वो होए कहिके? भैया, ये हादसा 3:30 लगभग के हादसा है, मंगलवार के दिन रहिस हे। 4 बजे के लगभग मैं हादसा के जैसे ही सूचना मिलिस, 4 बजे घटना स्थल में पहुंचे। घटना स्थल पहुंचे के बाद जिन दृश्य रहिस हे, काफी भयावह रहिस हे। बता दो कि जो है वो घटना स्थल में एक बोगी खड़े रहिस हे, जेन मालगाड़ी खड़े रहिस हे, तेखर जो लास्ट वाला रूम रहिथे, गुड्स गार्ड के रूम, वो गुड्स गार्ड हा जो ट्रेन के इंजन रहिस हे, ये लोकल ट्रेन है, जेन ट्रेन में हमन हन, ये लोकल ट्रेन के इंजन के ऊपर, पैसेंजर ट्रेन के ऊपर में वो जो मालगाड़ी के लास्ट वाला रूम रहिस, गुड्स गार्ड रूम, वो चढ़ गए रहिस हे। चढ़े के बाद जो है ओमा बचाव कार्य शुरू कर दिए गए रहिस। जिला प्रशासन के टीम, रेलवे प्रशासन के टीम, वही एनडीआरएफ, एसडीआरएफ, सभी टीम जो है आके लगातार सर्च करत रहिस के अउ कितना मौत है अउ कितना लोग। प्रांशु भाई, जब तैं यहाँ पहुँचेस तो वो टाइम का सीन रहिस हे, कतना व्यक्ति ला निकाले जात रहिस हे, कतना व्यक्ति घायल रहिस, कतना व्यक्ति जो है, कतना व्यक्ति के बॉडी निकाले जात रहिस, कतना व्यक्ति मर गए रहिस हे, वो टाइम के का सीन रहिस हे? मैं जिन बेरा में आया हूँ भैया, वो बेरा में कलेक्टर साहब से भी हमारा बात होइस, तो वो बेरा में कलेक्टर साहब के द्वारा बताया गिस कि चार लोगन ला मौत के पुष्टि करिस और दो लोगन के अउ मौत हो गए, जिन ला निकाले जाथे, गैस कटर के माध्यम से निकाले जाथे। ये कलेक्टर साहब के द्वारा जानकारी दी गई। मतलब वो टाइम के सीन रहिस हे, जब तक पहुंचे। नीचे उतर जाता हूँ प्रांशु भाई, नीचे उतर। 5 बजे के समय में कलेक्टर साहब हमला, मीडिया वाला मन ला बताइस के ऐसे ऐसे बात है, चार लोगन मन के मौत हो गए और दो लोगन के भी मौत है, जिन ला गैस कटर ले निकालत के जानकारी देस। ऐसे त कुल मिला के जो है, तत्काल जब पहुंचे रहिस त वो टाइप के सीन रहिस हे, चार लोगन के मौत हो रहिस, दो जन ला निकाले जात रहिस हे, ये घटना। अभी का स्थिति, अभी का बताया जाथे, कतना लोगन मन ला मुआवजा मिले हे, का का मुआवजा मिले, का बताया जाथे अभी? अभी हमन रेलवे हॉस्पिटल ले आए हन, जिहाँ जो छत्तीसगढ़ के डिप्टी सीएम हे अरुण साव जी, वो वहाँ पहुँचे रहिस हे। अरुण साव जी से बातचीत होइस हे। बातचीत में बताइस कि 12 लोगन के अभी तक के मौत हो गए हे और वही 20 से अधिक मन घायल स्थिति में हे, जेकर जो है इलाज चलत हे कहिके बताइस। आप ला बता दी कि जो है, जो प्रत्येक व्यक्ति हे, मृतक हे, तेन ला राज्य शासन के डहर ले 5 लाख रुपया देहे के घोषणा करे गए हे और वही रेल प्रशासन के डहर ले जो है 10 लाख रुपया देहे के बात कहे गए हे। और वही ये मामले में जो है 50,000 रुपये के राहत राशि जो है तत्काल जो मृतक के परिजन मन हे, तेन मन ला रेलवे प्रशासन के द्वारा दिए गए हे, इसे बात सामने आत हे। प्रांशु भाई, जब तैं यहाँ पहुँचे रहेस, तो वो टाइम कतना लोगन मन जो है वापिस जात रहिस हे, जे मन घायल होए रहिस हे, अपन से वापस गिस हे, ऐसे भी लोगन रहिस होही? घायल बच्चा मन ला, महिला मन ला जो है लगातार बाहर निकालत रहिस हे, स्ट्रेचर के माध्यम से जो राहत कार्य करत रहिस जेन टीम मन, ओ मन बाहर लेगे के काम करत रहिस हे। आप ला बता दी कि जेन बेरा में ये हादसा होइस हे, वो बेरा में जो है एतिर काफ़ी चीख पुकार मचे रहिस हे। सब जतना जे लेडीज मन सवार रहिस, महिला मन सवार रहिस, बच्चा मन सवार रहिस, ओ मन ला लगातार लेगे के काम करे जात रहिस। और वही ये ट्रेन पटरी के जस्ट अपोजिट साइड में जेन मृतक रहिस हे, तिखर बॉडी मन ला रखे रहिस, जेन दृश्य ह काफ़ी दर्दनाक रहिस, ओला देख के हर कोई के आँख में आंसू आ जातिस। त जो ट्रेन हादसा होए, बहुत भयावह टाइप के, बहुत भयानक टाइप के ट्रेन हादसा होए। और मैं जब मंजर ला देखे हूँ, तो मोला लगिस कि मंजर ला दिखाना चाहिए। काबर कि जब ये ट्रेन हादसा होइस हे, त खबर आइस कि 12 जन, 15 जन, हो सकत हे 20 जन के मौत होए होही, लेकिन अभी तक फिक्स कोई आंकड़ा नहीं है कि कतना आदमी के मौत होए। लेकिन तुमन समझव कि जब ये बड़े हादसा होइस हे, जब ये ट्रेन हादसा होइस हे, त यहाँ कई आदमी घायल होइस हे। भले सरकारी आंकड़ा कुछ भी रहे, तुमन ला कोई भी आंकड़ा बताए कि 20 आदमी घायल होए, 12 आदमी की मौत होए, लेकिन घायल के संख्या बहुत ज़्यादा है। ये पैसेंजर गाड़ी है, जे गाड़ी के एक्सीडेंट होए, पैसेंजर गाड़ी है। यहाँ के लोगन मन ह एमे सफ़र करथे, बाहर के अधिकांश आदमी सफ़र नहीं करा। त जे आदमी ला थोड़ा बहुत चोट लगिस हे, कोई ला खरोच आइस होही, कोई छोटे मोटे चोट होइस हे, ओमन अस्पताल नहीं गिस हे, ओमन आसपास अपन अपन घर चल दिस हे। त ओमन ला अब जब दर्द उठत हे, जब पीरा उठत हे, ओमन अस्पताल पहुँचत हे, रेलवे के अस्पताल पहुँचत हे, "भैया, हमरो इलाज कर दा।" लेकिन ये पूरा घटना में कई आदमी घायल होए, अभी तक कोई फिक्स आंकड़ा नहीं कतना आदमी घायल होए, सरकारी आंकड़ा कुछ भी हो, लेकिन अभी यही स्थिति है कि ट्रेन ला जो है अभी यहाँ से वो जो पटरी में होए रहिस हादसा, वहाँ से हटा दे गिस। अब जो है हटाए के बाद में अब ये रूट क्लियर हो गए। प्रशासन बताइस, रेलवे प्रबंधन बताइस कि 4 घंटा में रूट ला क्लियर कर जाही। रात भर जो है राहत काम चले हे, रात भर रेस्क्यू काम चले हे, बड़े बड़े गैस कटर के माध्यम से जो है पूरा रेस्क्यू काम चलिस। बड़े बड़े जो रेस्क्यू टीम है, रेस्क्यू के जो ट्रेन है वो आ रहिस हे और रेस्क्यू के ट्रेन जो है रेस्क्यू करिस हे, ओकर बाद जो है ये पटरी ला हटा दे गिस। अब जो है ये रूट ह क्लियर है, ये रूट पे अब गाड़ी चलना शुरू हो गए। लेकिन अब तक की ही तस्वीर है कि अब 11 से 12 व्यक्ति के मौत होए हे, 15 से 20 आदमी घायल हे, घायल हे तेकर मन के अस्पताल में इलाज चलत हे, और जे मन घायल हे तेला राज्य सरकार ह, रेल प्रबंधन ह अलग-अलग मुआवजा देके घोषणा करे। बताया जाथे बिलासपुर के कई व्यक्ति के जो है, जेन मरने वाला रहिस हे, बिलासपुर के प्रॉपर रहिस हे, एक स्टूडेंट भी रहिस, बताया जाथे, एक लइका जो है ये ट्रेन हादसा में खत्म होए, ओकर माँ, ओकर पापा, ओकर नानी भी ह ये रेल हादसा में खत्म हो गए। लइका बाँचे हे, वो लइका के अनाथ होए के खबर जो है पूरा सब्बो जगह वायरल होवत हे। ये ट्रेन हादसा के दर्द भरी कहानी है, ये ट्रेन हादसा के ग्राउंड रिपोर्ट है। तुमन ला मैं दिखाहूँ, तब मैं खुद जो है ये ट्रेन हादसा के जो मंजर है, ओला देख के जो है दहल गे रहेंव। मोला लगिस कि ये ट्रेन हादसा के जो ग्राउंड रिपोर्ट है, वो तुमन ला दिखाना चाहिए। ये नाम से हमन बिलासपुर पहुँचे हैं।